तस्वुर करें एक ऐसी जगह का जो गिलगित बल्तिस्तान के दिलकश और बुलंदो बाला पहाड़ों में कहीं छुपी हुई है। एक ऐसा पोशीदा खजाना जो एडवेंचर के शौकीन और कुदरत से मोहब्बत करने वालों के लिए किसी जन्नत से कम नहीं। आज के इस मालूमाती जायजे में हम वादी नगर की सैर करने वाले हैं। और सच पूछिए तो ये कोई आम सी वादी नहीं है। अपने हैरत अंगेज मनाजिर और चैलेंजिंग रास्तों की वजह से ये दुनिया भर के हाइकर्स की हतमी मंजिल बन चुकी है। तो चलें इस शानदार सफ़र का आगाज करते हैं। अच्छा, तो आइए जल्दी से देख लेते हैं कि इस सफ़र में हमारे सामने क्या कुछ आने वाला है। हम वादिये नगर के जुग्राफी सफ़र से शुरुआत करेंगे, फिर शानदार चोटियों और ग्लेशियर्स को देखेंगे, उसकी 1200 साल पुरानी तारीख खंगालेंगे, वहाँ की मुनफरिद सकाफ़त और पोलो को जानेंगे और आखिर में जंगली हयात के तहफ़्फ़ुज़ पर बात करेंगे। तो आइए अपने इस वर्चुअल सफ़र के पहले हिस्से की तरफ बढ़ते हैं, यानी वादिये नगर तक का सफ़र। अगर हम नक्शे पर देखें तो ये वादी गिलगित के बिल्कुल करीब है। इसकी सरहदें छिलत वादी से शुरू होती हैं और आखिरी गांव हेस्पर और ब्याफू रेंज तक फैली हुई हैं, जो सीधा बलिस्तान को मशरकी सिलसिले से मिलाता है। सच में इसका ये महलो वुकूअ ही इसे मुहिम जुओं के लिए एक बेहद पुरकशिश और काबिल रसाई मकाम बनाता है। अब जरा इस हिंदसे पर गौर कीजिए, 2438 मीटर। ये महज कोई नंबर नहीं है, बल्कि हाइकर्स के लिए एक बहुत बड़ा इशारा है कि ये इलाका कितना ऊंचा और वसी है। इतनी बुलंदी का सीधा सा मतलब ये है कि यहाँ कदम कदम पर ऐसे शानदार और मशहूर कुन मनाजिर मिलने वाले हैं जो किसी भी ट्रैकर की सारी थकावट दूर कर दें। ज़ाहिर सी बात है, किसी भी हाइकिंग ट्रिप के लिए मौसम का जानना तो सबसे ज़रूरी होता है ना। सियाहत के लिए वस्त अप्रैल से सितंबर का वक्त बिल्कुल बेहतरीन माना जाता है। गर्मियों में दिन के वक्त दर्जा हरारत तकरीबन 13 डिग्री सेंटीग्रेड तक रहता है, जो चढ़ाई के लिए बहुत ही ज़बरदस्त और खुशगवार है। लेकिन सर्दियों में, ख़ास तौर पर अक्टूबर से मार्च के बीच, ये दर्जा हरारत -14 डिग्री तक गिर सकता है। कड़ाके की सर्दी। इसलिए ट्रैकर्स के लिए ये मुवाजना ज़हन में रखना और सही वक्त का इंतखाब करना बहुत ज़रूरी है। चलें जी, अब इन कुदरती अजायबात का रुख करते हैं जो असल में सनसनी के शौकीन सयाहों को अपनी तरफ खींचते हैं। जी हाँ, शानदार चोटियाँ और ग्लेशियर्स। ज़रा इस बुलंदी का तस्वुर करें, 7788 मीटर। ये मशहूर ज़माना राकापोशी चोटी की बुलंदी है। ऐसा लगता है जैसे ये पहाड़ पूरे आसमान को छू रहा हो। लेकिन हैरानी की बात यह है कि सिर्फ राकापोशी ही नहीं, बल्कि देरान और स्पेंटिक, जिसे गोल्डन पीक भी कहते हैं, वो भी इसी वादी के दिलकश मनाजिर का हिस्सा हैं। ये फलकबोस चोटियाँ कोहा पेमाओं के लिए एक ज़बरदस्त चैलेंज भी हैं और फतह करने पर एक शानदार इनाम भी। ऊंची चोटियों के बाद बानी आती है बर्फ के इन लामुतनाही समंदरों की। नगर वन के इलाके में तो ग्लेशियर्स की एक पूरी लाइन लगी हुई है। होपर ग्लेशियर, हस्पर ग्लेशियर, बॉयल्टर ग्लेशियर और बारपू वाइट ग्लेशियर। ये शानदार फहरिस्त ही बताने के लिए काफ़ी है कि इस इलाके का कितना बड़ा हिस्सा बर्फ की चादर ओढ़े हुए है, जो बर्फानी मुहिमजूई करने वालों के लिए वाकई किसी जन्नत से कम नहीं। और इन बर्फीली चोटियों के बिल्कुल बीचों बीच कुदरत का एक और हैरतअंगेज शाहकार छुपा है, रिशा लेक। ये इंतहाई बुलंदी पर वाक़े एक आबिस्तान यानी वेटलैंड है। जो भी इस इलाके के जंगलात और पहाड़ों में हाइकिंग का सोच रहा है ना, उसके लिए इस झील तक जाना तो लाजमी है। ये कुदरती सुकून और खूबसूरती का एक ऐसा इम्तिजाज है जो जिंदगी भर याद रहता है। आइए अब देखते हैं कि ये सब तारीखी तौर पर कैसे जुड़ता है। जोग्राफिया और बर्फानी पहाड़ों से निकलकर अब ज़रा इस खित्ते की 12 सदियों पर मुश्तमिल तवील और आज़ाद तारीख पर भी एक नज़र डालते हैं, जिसने दरअसल यहाँ के लोगों के मिजाज को ढाला है। माजी में इसे अजीम नगर सल्तनत या अवयोम नगर कहा जाता था। हैरत अंगेज तौर पर यह वादी 1200 साल तक एक मुकम्मल आज़ाद रियासत रही। फिर 1891 में नलत के मुकाम पर बरतानवी अफवाज के साथ एक बड़ी तारीखी जंग लड़ी गई। 1947 तक ये रियासत कश्मीर दरबार की वफादार रही और फिर बिलाखिर 1974 में जाकर इसकी रियासती हैसियत ख़त्म हुई और इसे बाकायदा तौर पर नॉर्दर्न एरियाज़ काउंसिल में जमहूरी नुमाइंदगी मिल गई। एक आज़ाद सल्तनत से लेकर जदीद जमहूरियत तक ये सफ़र कितना दिलचस्प है ना?
اب 1891 کی اس جنگ کا ایک بڑا ہی دلچسپ اور تھوڑا سا مسکرانے پر مجبور کر دینے والا واقعہ سنیے۔ جب جنگ ختم ہوئی تو برطانوی فوجیوں کو ان کی بہادری پر اعلیٰ ترین فوجی اعزاز وکٹوریہ کراس ملا، لیکن حیرانی کی بات یہ ہے کہ فوجیوں کے ساتھ ساتھ ایک خچر کو بھی بھاری بندوق اٹھانے پر باقاعدہ تمغے سے نوازا گیا۔ جی ہاں، ایک خچر کو! تاریخ کی کتابوں میں چھپی یہ چھوٹی سی حقیقت واقعی لاجواب ہے۔ خیر، تاریخ کے ان اوراق سے نکل کر اب ذرا موجودہ دور کی طرف آتے ہیں۔ چوتھا حصہ، ثقافت، لوگ اور یقیناً پولو۔ یہاں کی مہمان نوازی اور متحرک ثقافت آج بھی ہر سیاح کا دل جیت لیتی ہے۔ اس علاقے کی ثقافتی گہرائی کا اندازہ اس بات سے لگایا جا سکتا ہے کہ یہاں بیدیش کی نانی ایک انتہائی نایاب زبان بولی جاتی ہے۔ یہ زبان سننے میں گجراتی سے کافی ملتی جلتی ہے، لیکن اسے بولنے والے پورے علاقے میں بمشکل صرف 100 کے قریب لوگ ہیں۔ یہ چھلت کے مقام پر رہنے والے بیدیچو موسیقار قبیلے کی زبان ہے، اور مرحوم استاد محمد علی جیسے مایا ناز موسیقاروں نے اس منفرد زبان اور میوزک کی روایت کو آج تک زندہ رکھا ہوا ہے۔ اور اگر ثقافت کی بات ہو اور پولو کا ذکر نہ آئے تو یہ تو ہو ہی نہیں سکتا۔ نگر کی پولو ٹیم اتنی زبردست اور مشہور تھی کہ وہ شمالی علاقوں کی واحد ٹیم تھی جو نئی دہلی گئی، وہاں انگلینڈ کے شاہ جارج ششم کے سامنے میچ کھیلا اور ٹرافی بھی جیت لی۔ 1972 تک پورے شمالی علاقوں میں انہیں ناقابل شکست مانا جاتا تھا۔ پولو کی یہ سنسنی خیز روایت آج بھی اس وادی کے رگو پے میں بسی ہوئی ہے۔ اور یہ چارٹ بہت ہی شاندار طریقے سے اس علاقے کی تعلیمی ترقی کو ظاہر کرتا ہے۔ ذرا سوچئے، 1950 کی دہائی سے پہلے یہاں کوئی باقاعدہ تعلیمی ادارہ نہیں تھا، لیکن آج مردوں کی شرح خواندگی 90% سے زیادہ اور خواتین کی لگ بھگ 70% ہے۔ آج کی وادی نگر ایک جدید سوچ رکھنے والی سوسائٹی بن چکی ہے، جو پڑھے لکھے اور قابل ڈاکٹرز، انجینئرز اور ماہرین سے بھری ہوئی ہے۔ تعلیم اور ثقافت کی اس شاندار ترقی کو دیکھنے کے بعد اب ہم اس جائزے کے آخری اور انتہائی اہم حصے کی طرف آ گئے ہیں، خطرے سے دوچار جنگلی حیات کا تحفظ، کیونکہ اس قدرتی حسن کو برقرار رکھنے کے لیے جانوروں کی بقا بھی اتنی ہی ضروری ہے۔ تو یہاں سب سے اہم اور غور طلب نکتہ یہ ہے کہ ان بے حد خوبصورت لیکن غیر محفوظ جانوروں کو محدوم ہونے سے کیسے بچایا جائے۔ اسی مقصد کے لیے راکاپوشی کمیونٹی پارک اور نگر و ہنزا کے وسیع علاقے کو محفوظ قرار دیا گیا ہے، تاکہ مارکوپولو بھیڑ، بھورے بھالو اور سنو ٹائیگرز یعنی برفانی چیتوں کو غیر قانونی شکار سے بچایا جا سکے۔ مقامی کمیونٹی اور غیر سرکاری تنظیمیں مل کر دن رات محنت کر رہی ہیں تاکہ یہ نایاب جانور اپنے اس خوبصورت برفیلی ماحول میں محفوظ رہ سکیں۔ اور بالکل آخر میں ایک ایسا سوال جو ہم سب کو سوچنے پر مجبور کرتا ہے، سنسنی کی تلاش میں آنے والے ایڈونچر کے شوقین سیاح کس طرح اپنا شوق پورا کر سکتے ہیں، جبکہ ساتھ ہی ان معصوم اور غیر محفوظ جانوروں کی بقا کو بھی یقینی بنایا جائے۔ ہائیکنگ اور سیاحت بلا شبہ ضروری ہے، لیکن یہ ہم سب کی مشترکہ ذمہ داری ہے کہ قدرت اور انسان کے درمیان ایک توازن قائم رہے۔ امید ہے کہ اس معلوماتی پیشکش سے وادی نگر کے ان انوکھے پہلوؤں کو سمجھنے میں مدد ملی ہوگی، اور جب بھی اس شاندار وادی کا سفر کیا جائے گا تو یہ توازن ضرور ذہن میں رہے گا۔ تب تک کے لیے خدا حافظ۔